स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और यामिनी सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि अरविंद अकेला, कल्लू और यामिनी सिंह के एगो बहुत ही शानदार और ज़बरदस्त फिल्म बा, जौना फिल्म के नाम बा छलिया। ये फिल्म के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ये फिल्म के यूट्यूब पर रिलीज डेट और टाइम कंफर्म हो गई बा। ये फिल्म के लीड रोल में आप लोग के यामिनी सिंह और अरविंद अकेला, कल्लू के शानदार और ज़बरदस्त जोड़ी देखे के मिली। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़े गौतम सिंह और ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े प्रमोद शास्त्री जी। आप लोग के बता दी कि ई फिल्म के काल यानी 30 अगस्त सुबह 8:15 पर वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से फुल मूवी HD में रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकेम। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना भोजपुरिया दर्शक लोग ई फिल्म के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।